এটা কেন জিনিসটা জানিছো এটা জগতর বঙ্গলা নিজের ঘরে ঘরে দি কলি ঝগড়া বাহার করে বাবু এই গীত থেকে ধীরে ধীরে করে দিমা সেইটা জগতর বঙ্গলা মানলে মন মধুতা কি সবুদিন সেইটা জগতর বঙ্গলা মানলে মন মধুতা কি সবুদিন ভজিন পারি রে নবকাল গমরে নবকাল গমরে নবকাল বাবু হে তোম পুরে নাই মিলে সমানরে মন ভজুতা তি ঘরে না হে তোম পুরে নাই মিলে সমানরে মন ভজুতা তি ঘরে রাম बाबू आमे स्कूल में पाठ पढ़ी वाला बेले आमे गोटे शिक्षा पाइथिले बाबू क्या शिक्षा से जानछो हर पिता माता तारो बड़ो देह बता हो सरब हो नाही देनाई पृथ्वी आरे सरब हो नाही देनाई बाबू पिता माता को बड़ दउ जाने न बाबू माँ सबले माँ पाठ में सोनी के जते पहुंचा तोले तुई ते मनुआ जते पहुंचा तोले तुई माँ लोकना तो रखता महत रे रखता महत गा रखता महत मार फोन में तला जानी सब बाबू तथा ध्यान दे दो सुनो माँ लोकना तो रखता महत रे रखता महत रे रखता महत हेली तो पड़ुची सी राती दिन रे मन भजुता दी हरे नाम हेटा जगत हो लापन रे मन भजुता दी सबु दिन एबे भाई भाई भी जो है झगड़ा लागू छ ना बा केता है बते जानी छो अरे भाई भाई तू हा मिसी कोहरी थिले रे एबे है उछे भगा भुलिया रे एबे है उछे भगानी भाई भाई तू हा मिसी कोहरी थिले रे एबे है उछे भगानी भुलिया एबे है उछे भगानी নিজের করুছে আশা চাকরি ভুলিয়া হো করুছে আশা চাকরি কেতা হাসি সভা যেতে হলে দুই ভাই দুই ভাই বাবু সেতে হলে তারা ভাউজ বলে চাকরি করলে কে সে মনে পচরা আবার হাতা মারে কথা আরে চাকরি করতি চাকরি কে হবা মহাকে মানে তোর বাপাকে মানে গালু তোকে মানে এ বাবু ছুটবি বাত পড়া নরে মন ভজুতা তুই ঘরে রাম মন ভজুতা তুই রাতি দিন রে ইটা হরে তু সহরে